अरे टुकेन भाई, अत्ता मांझनी मांझनी आते। नांगू भाई, तोर घर में 505 हे का रे? दे दे रे भाई मोला। का बा, तोर खेत ला कीरा खवाथे का? अरे कीरा फसल ला नहीं रे, मोर जिनगी ल खा दिस, जिनगी ला। ओ साले 4 दिन के पर्री टुरी, मोर संग बिहाव नहीं करूं कथे। मादल फोड़ दूं। हैं? ये कैसे हो गे? टुरी तोला 4 साल में करत रहिसे। नहीं जानव रे भाई, ओकर मूड़ में काय देवता खेलत हवे, कैसे ओकर मन बदल गे ते। कुछ गलत फहमी होइस होही भैया। फोन लगा, मैं बात करत हूँ। अरे तो फोन ओला त नहीं उठाथे। चल तो ओकर करा जाके बात करबो चल। गलत करत हस निशु दीदी, ए टुकेन असन आदमी ते दुनिया में नहीं पास। मोर फैसला सही है। ए इंसान ह नया जन्म लेके पुराना जमाना के जिंदगी जियत हे। एकर कमाई धमाई के कोई ठिकाना नहीं है। कंप्यूटर क्लास करके बस बैठे है पढ़ाई लिखाई के नाम पे। मतलब तोला टुकेन भाई से प्यार नहीं? प्यार तो इंसान जानवर मन से भी कर लेथे, एकर मतलब ये नहीं कि ओकर से शादी कर ले। चल भैया, तो तोला घुमाओ फिरा कुकुरे कहाथे। अरे यार, एमन कोलगेट ला कहाँ रख देथे यार? अरे कोलगेट ला कहाँ रखे हस वो? अरे खोज ना जी, उही में तो होही। अरे यार। नान नान जिनिस ला घलक नहीं खोज सकस। ये दे रे। या फेस वॉश। अरे यार। अरे घुस तो ते वो दुआरी में बैठे रहिथस। अरे जा ना बेटा। अरे खटिया घाम में तपत यार। ए भांची, वो खटिया ल भितरा देबे, ठीक है? तो डौकी ल बोल ना मामा। रहन दे दाई, मैं कर लेथों। तुमन ला तो बोलना पाप है। हाँ मनीष भाई। या राहुल तैं? अरे बहुत दिन बाद दिखे भाई। हाँ यार। एमन कोन यार? ये घर वाली है, सारी है। अरे बढ़िया, चल आ बैठ, बैठ। अब भाई भारी शादी वादी कर रहे आजकल यार। करबे यार, करे लगथे यार। सुन तो छोटी। हाँ? जा तो चाय बना के लाबे। हाँ। भारी गोरिया डौकी पाहस भैया। बहुत लव मैरिज करेस का यार? हाँ यार, स्कूल वाला। अरे चाय जी। हाँ। ले ले। ओए! काय जी? अरे काय चाय बनाए सर, एकदम पचर्रा। ये शक्कर खतम हो गे रे जी। अरे जा भई के, दिमाग खराब करथे। अरे चमका के रखेस तोर घर के डौकी यार। तब भाई आजकल के डौकी ला ना चमका के रखना चाहिए। भांची, एम्बुलेंस ला बुला दे वो। अरे मैं नहीं जानों, मोला वो टूरी चाही, नहीं त मैं ही पानी टंकी ले कूद के अपन जीव ल दे दूं। ए जयराम, ए टूरा बइहा गे हे का परबुधिया हा? देख ना, बरेंडी म चढ़ ले हे, कूदिहां कहत हे। अरे उतर रे राजा, कूदबे त नहीं बांचबे। अरे झन बांचव, मैं झन बांचव, मैं का करहूं जी के जब वो टूरी मोर जिंदगी में नहीं हे ता। अरे उतर रे राजा, अइसन झंझट ला झन पाल, उतर। अरे ओतेक ऊपर ले कूदबे त तोला का मिलही रे, उतर, उतर। हाँ, उतर, उतर। अतका सुघर मोर भाई हे, अइसने करेच नहीं सका, जरूर कोनो मोहनी दे हे। अउ कोन टूरी के चक्कर में कूदत बताबो नहीं करत। अरे चलो घुचो, नहीं तोहरे ऊपर कूद दूं, मोर संगे संग में तुहू मन सकला जा। अउ घुचो। निपोर ओइसने ओइसने भर करत कूदहूं कूदहूं के कूदतीच नहीं, जौने लाडू बरा खाए मिल जाती, ओखर सेटिंग नहीं आय का बचाए बर ओला। चुप रे, ओखर ददा आहे। ले हटा, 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 घुचो, घुचो, घुचो। ए, पुलिस आ गई। दलील फुरिया तो। ए लड़का, उतनी ऊपर से कूदोगे तो नहीं बाँचोगे। हमन जाली लगाए हन, कूद बाँच जाबे। अरे बाँचे बर थोड़ी चढ़े हँव निपोर, मरे बर चढ़े हँव मैं। निपोर के पुलिस वाले मन मछरी पकड़े के जाली लाए, ओम झोंकबो कथे, ओम बाँचही गा, इमन ला फपथे। एखर दाई ददा मन कमाए बर लखनऊ गे हे, अउ ए टूरा अपन जी ल देवत हे। कोन टूरी बर जी ल देवत हे, तेला बताबो नहीं करत। चिल्ला के पूछ ना, बताही तो। अरे झन कूद रे राजा, उतर जा। अउ कोन टूरी के सेती कूदत हस, मोला बता, मैं ओखर ददा में जाके बात करहूँ। अरे मैं नहीं जानँव, वो टूरी संग मोर बिहाव करवाहा तुमन हव कहिहा तभे मैं उतरहूँ। अरे हव रे राजा, वो कोन टूरी हे तेला तैं मोला बता, मैं तोर ओखर संग बिहाव करवाहूँ। ये सरपंच धन्नू के वादा हे यार, भरे समाज में किरिया खा के कहत हँव, तैं नीचे उतर। सही में बिहाव करवाबे का? अरे हाँ, त पहिली नीचे तो आ। अरे तैं काबर ओखर में रोहिना वादा करत हस, तोरे टूरी ल फंसाए, देख तो टूरी ल कइसे पेड़ के ओधल झांकत हे। दादा। ए दादा, मोर एके झन बेटी रहिस हे, अब बने बड़े घर म देख के सोचे रहें। रहा, रहा, आथँव मैं, आथँव, आथँव, आथँव। ये ले, ले। दादा। अउ सींच न बने, सींचत नहीं हे। लड़की के पिताजी कोन हरे, आशीर्वाद दिही बला। अरे देत हरे हमर ससुर, आशीर्वाद दे ना गा। नहीं दा मैं, हाँ, हाँ। अरे दे कहिथँव। अरे नहीं कहिथँव त। अरे अपन बेटी दमाद ला आशीर्वाद नहीं देबे त करा देबे। नहीं दा मैं, हाँ। अरे दे ना। भैया, भूख लागत हे। निपोर लागत हे, भूख लागत हे। आड़े काड़े करे नहीं हस, तोला भूख लाग गे? अरे यार, खाए के बेरा होगे त भूख नहीं लागही? ते चुप तो टूरा, मोला मोर काम करन दे। उठाइए ना। Hello. What are you doing, man? अब काम करे आए हँव त बूता तो करत हँव भाई। नहीं, मतलब लंच कर डारेस का? 1 बज गे, अतका जल्दी? पता नहीं चलिस। मैगी बना हो। तोला मैगी बनाए तलोक आ जाथे, मैं जानते नहीं रहेंव। हाँ, टिफिन लाओं का? हाँ, ला दे ना। ले चल, मैं टिफिन लेके आत हूँ। हाँ। भैया, तैं भात नहीं खात? हाँ, ले तैं खात रह ना, मैं खाहूँ बाद में। इसे देखते रहे ना, मैगी ठंडा हो जाही। दे ना, दे ना, दे ना। कैसे बना हस? अच्छा नहीं बने हे का? मैं इतना प्यार से बना रहे हूँ, तोला पसंद नहीं आइस। या, अच्छा है, अच्छा है। हाँ, खाओ। अच्छा है, एक नंबर। सही में? सही में तो, तोर कसम, एक नंबर बना हस, एकदम। देखा तो महूँ टिके देखा नहीं। छी, नून मिर्चा ज्यादा डला हे, कुकुर तक नहीं खाही। ए भड़वा के जूठा कसम, मोला कछु हो जाही एको दिन। अतका दिन होगे हमर बिहाव ला होय, कोनो कोती घुमाए बर नइ लेगे हवय। का हमला नइ लगत होही घूमे जाए के शौक? का इहाँ हमन बुते काम करे बर आए हवन? अपन मन बइठे बइठे राजा कस खावत बोजत हवय। लेगहूँ तो वो मोर भाग्य लक्ष्मी। हाँ, त कब लेगबे घुमाए बर? मोर कोनो सहेली मन घूम के आगे हवय, कोनो सहेली मन घूमे बर जावत हे, घूमे के नाम से त हमर किस्मतेच खराब हे। रोज रोज ताना सुनथस त अच्छा लगथे रे, जा न घुमा के आ जा रे। यही तो मैं सुनना चाहत रहेंव, कब घुमाए बर लेग जा कहिके। चल तैयार हो मोर भाग्य लक्ष्मी। सही जी। हव। अरे आ ना वो मोर चंदा, अंधियार हो जाही, चंदैनी होही, ततका भी आबे ती, मैं घाम म खड़े खड़े उकता गे हंव, एक न एक तो घुमाए लेगत हंव, तैं टाइम करत हस। रुक ना जी, ये तो सैंडल ह टूट गे, तेने चिपका के पहिन के आवत हंव, 4 दिन होगे ले दे, ले दे के कहत हंव, लेवत तो नहीं हस। जल्दी आ ना वो। दे छोटू जोड़ा नरियर। एक नंबर भौजी पाएस भैया, अउ का बात हे गा, भारी मगन हस। अबे साले, बाई ल घुमाए ला हंव त मगन नहीं रहिहूँ बे। ए धर पैसा ल, दे नरियर ला। चल जी। तैं काबर ग्राहक मन में लपर लपर गोठियाथस टूरा? हैं, नवा नवा देखथस त। ले तैं इही में बैठ, मैं तोर बर ठंडा लेके लात। ले तैं छइहां म आराम कर, मैं तोर बर ठंडा लेके आत हंव ना। एमे ले घूम के गार्डन लेक कहिहूँ, फेर संझा हो जाही, शॉपिंग में जाबो, फेर घर चल देबो। अई रुचि। क्या यानो तैं? अब्बड़ दिन बाद मुलाकात होइस बहिनी। का करबे बहिनी, मोर ददा मोर फोन ला कुचर दे रहिस हे, त हम सीधा बिहाव करवा दिस, तेखर सेती कखरो लंग बातचीत नहीं होइस हे। ओही हाल तो मोरो हे बहिनी। आ बैठ के गोठियाबो। थोकन तिरियात भाई, महूँ ल गोड़ धोन दे। अरे राजा तैं? ए जलेश्वर, अरे भारी दिन म भेंट होइस भैया, तैं भुलाइए गे रहे, 12वीं के बाद कोनो दिन फोन लगाते यार। कैसे करबे यार, काम बूता के मारे टाइमे नहीं मिलत रहिस, तहूँ नहीं लगा सकत रहे। अबे का मेहंदी लगाए भैया टूरी मन असन। अभी नवा नवा बिहाव करे ना, ते रचे तेन अभी नहीं छूटे हे। यार, ते बला घलो नहीं हस जी। दोहा त मोर सेटिंग हे भैया, ओखर बिहाव होगे, ओ अपन डौका ल धर के नहीं आतिस। दोहा मोर सेटिंग हे भैया, ओखरो बिहाव होगे, ओहू अकेला हे, अपन डौका ल धर के नहीं आतिस। अबे ओह त मोर बाई हे बे। अबे ओह मोर बाई हे बे। सारा मोर बाई ल पटाए रहे तैं हा। सारा त मोर बाई ल पटाए रहे तैं हा। ये तो ज्यादा होवत रे सारा, तैं बड़ा। ए, मोला मारे रे। ए कोन ए झगरा होथे? ये तो मोर घर वाला हे। अउ दे ह मोर घर वाला हे। ए, झन ना जी, मत। होगे दीदी। अरे यहाँ काय तोर तैयार हो यार, मोर सगा इंदात हो कि तुहर सगा इंदात हो? ए राहुल, अरे चल ना यार, वो गाड़ी खड़े यार। हाँ भाई, ये दे होगे। चल ए भांजी, चल तो जल्दी चल, चल। वाह, इसने थोड़ी बेंदरी असन जाबो, हम हीरोइन बन के जाबो, जात हन ता। ले दाई, आराम से हीरोइन बन के आबे, ठीक है? ले जात हों दीदी, जल्दी आऊँ, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। बोलो सियावर रामचंद्र की जय। बोल सिया रामचंद्र की जय। बोल शंकर भगवान की जय। बोल दुर्गा माता की जय। मामी तो भारी गोरिया हे मामा। वाह, त मैं गोरिया नहीं हों भांची? रुक बे जी, बस 2 मिनट में मैं आत हूँ। हाँ, हाँ, ठीक है ना, ठीक है ना। मामा, मामी के फोन आवत हे। हाँ, वो काबर फोन लगात हे? स्पीकर में डाल, स्पीकर में। हेलो। हाँ बाबू, सुन ना। हाँ बाबू, बता ना। बाबू, तैं मोला भुला जा, मैं दूसरा लड़का के साथ सगाई कर चुके हूँ। अभीच तोर सगाई मोर साथ होए का वो? ए दादा, हाँ, तोरे कर लगे का जी? दादा। दादा। सेकंड हैंड डौकी पा गेस का मामा? अरे चुप रहो।